अज्ज में तुसें इक गल्ल सनां, अज्ज में जो किश बी ऐ ना, जो किश बी ऐ, इ'नें भ्राएं दी बजह कन्नै, इ'नें दोस्तें दी बजह कन्नै। अगर एह् दोस्त मेरी जिंदगी नेईं ना होंदे, एह् भ्राऽ मेरी जिंदगी नेईं ना होंदे, शायद में कुतै पुज्जे दा होंदा। मामा, यार, तेरे कोला इक गल्ल पुच्छां? हां, पुच्छ। सच्च सनागा जां नेईं? हां, पुच्छ यार। मामा, तेरी कोई गर्लफ्रेंड, मतलब मेरी कोई मामी-मुमी है यार जां नेईं ऐ? एह् निं पुच्छ भई ऐ, ओ एह् पुच्छ बेवकूफा भई किन्नियां न? किन्नियां न? सनाई ओड़ां? तू सना ना यार। साली इक बी निं। मी इक गल्ल समझ निं औंदी यार, अस तमूड़ियें दे खक्खरे हत्थ पान्ने आं ते तमूड़ियां लड़दियां। चलो कोई गल्ल निं, साढ़ी गलती ऐ। अस भरिंडे खक्खरे हत्थ पान्ने आं ते भूंड लड़दे। चलो कोई गल्ल निं, ओह् बी साढ़ी गलती ऐ, मन्नी लैन्ने आं। मगर साले मच्छरै गी केह् तकलीफ ऐ? ना साले कोई बलांदा निं, चलांदा निं, गल्ल निं, बात निं। ऐन साला पूरी रात पी, पी, पी करी जंदा। गंद पाए दा माए। ओए आए हाय मच्छर बुरा, ओ डेंगू मच्छर। जिस बेल्लै में खिच्ची-खुच्चियै 12वीं पास कीती ते कालेज जाने दा मन बनाया ना, ते मते सारे लोकें मिगी आखेआ, "पुत्तरा, कालेज ते तूं चलेआं, मगर कालेज च द'ऊं चा इक गै कम्म होना, जां फ्ही पढ़ाई, जां फ्ही प्यार।" इन्नी गल्ल दिलै गी चुब्भी ऐ, विद्या पढ़ाई दी कसम लग्गै, उस दिन कसम खाई लेई। ते ओह् दिन होई गेआ, ते अज्ज दा दिन होई गेआ, ते अज्ज दिक्खो तुं'दा भ्राऽ। ना साली पढ़ाई होई, ना कोई कुड़ी सैट्ट होई। जिंदगी बर्बाद हो गया। मन्नने आं, रावण ने बड़ी बड्डी गलती कीती दी ही, मगर इक गल्ल सनां तुसें गी, रावण इन्ना बी माड़ा निं हा। यार, तुं'दे कोला ते केईं गुणा खरा हा ओह्। कम से कम अपनी लाड़ी मंदोदरी इन्नी गल्ल ते निं आखदा हा। ओए होए, शर्मा गई का? फोन काट दी, मम्मी आ गई का? ए, मम्मी आ गई का? तुम मार खा गई। शर्म आनी चाहिदी उ'नें लोकें गी जेह्ड़े दो बंदे दी लड़ाई सामनै खड़ोते-खड़ोते दिखदे रौंह्दे न। यार, कुत्थै मरी गेई तुं'दी इंसानियत? क्या तुं'दा कोई फर्ज निं बनदा? चंगे बंदे ओ यार, कम से कम इंसानियत नाते इन्ना ते करी ओड़ा करो यार, जिसलै दो बंदे लड़ा दे होन, बेही जा करो, ताकि पिछले आह्ले बी दिक्खन, जेह्ड़े लब्भा दे निं होंदा, जेह्ड़े आखन, "महाराज, केह् गल्ल होई गेई ऐ?" कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। कोल मेरे बैठ, दस की हो गया, लब बड़े बड़े बेकार इंसान दिक्खे, मगर मां दी कसम, तेरे ने निं दिक्खेआ। केह् कैली? तूं पोस्ट दिक्खा नी, लाइक कीती, शेयर कीती, ते बस, है ना फिर तूं बेकार इंसान। पर दिक्खना केह् ऐ, कर हून।